दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, मैं तो दारू पीहूँ रे, टोंटा के आत ले दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल के विशेष कार्यक्रम हमर सगा संगवारी हो। जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है। अब आज हमर कार्यक्रम में हमर सगा बन के आए हैं हमर छत्तीसगढ़ के जाने माने गायक तीजू नारंग भैया जी हमर बीच में उपस्थित हे। अउ इंखर मन से हमन ह गोठ बात करबो अउ जानबो इंखर कला संगीत के जो है सफर के बारे में जानबो संगवारी हो। इंखर मन के जो एक गीत आए रहिस हे, मैं दारू पीहूँ रे, टोंटा के आत ले दारू पीहूँ, काफ़ी जो है छत्तीसगढ़ में जो है वो धूम मचावत हे। और अभी भी जो है लगातार निरंतर यदि हमन बात करन, जैसे कुछ भी जो है कार्यक्रम होथे, शुभ जो कार्य होथे, ओमे जो है डीजे मन में बिल्कुल इंखर मन के वो गीत ला हमन ला सुने बर मिलथे और लोगन मन ह जम के थिरकथे ये गीत में। तो देर न करते हुए सीधा हमन ह गोठ बात के शुरुआत करथन तीजू नारंग भैया से। भैया, आप मन के बहुत बहुत स्वागत है, जय जोहार। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। सबले पहली अपन हमर चैनल के देखइया जम्मो श्रोता संगवारी मन ला ये बताते हो कि आप मन के जन्म कब के होए हे, जन्म कहाँ होए हे, अभी रहना कहाँ होथे? मोर गांव बरदुली हरे और मोर बरदुली के जन्म भूमि बरदुली हरे मोर भैया। जी। है ना? बरदोली कौन से जिला में पड़थे भैया? कवर्धा जिला, थाना पिपरिया हरे मोर बरदुली गांव हा। यही मोर रहना बसना होथे। जी। भैया, आप मन के पढ़ाई लिखाई के यदि बात करें तो पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे? मोर पढ़ाई लिखाई 8वीं तक होए हे सर जी। अच्छा। हाँ। जी। 8वीं तक करे हव, पिपरिया अपन थाना पड़थे, वहीं मोर चलत रहिस पढ़ाई। और मोर यहाँ बाबा जी के ना जन बहुत काफ़ी मतलब ना मोर ऊपर ना आशीर्वाद रहिस हे, ओखर जरिए मैं 8वीं तक पढ़ पाए हव। भैया, आप मन के ये जो है गीत गाए के जो है सफ़र के शुरुआत कैसे टाइप के होए रहिस? शुरुआत के यदि हमन बात करन तो शुरुआत से लेकर अभी तक के जो सफ़र है, कैसे रहिस हे शुरुआती दौर के यदि बात करन? घर परिवार में कोई अउ कलाकार रहिन आप मन के, जेखर माध्यम से आप मन ये क्षेत्र में आए हो? मोर यहाँ पिताजी ह शुरू से बेंजो बजात रहिस हे। जी। वो गाँव गाँव म जैसे कि अपन पंथी पार्टी जैसे चलथे, सतनाम धुनी हे, राम धुनी होत रहे पहली। जी। ओमन मोर यहाँ पिताजी ह ना बेंजो बजाए करे, जाए करे, तो वो सब चीज़ ला मैं देखव, जाँव संग म। अउ बहुत ऐसे रहा है मोला कि मतलब महूँ हा कुछ गाए ला सीख जतेंव, बजाए ला सीख जतेंव, पर बजाए ला हल्का फुल्का आथे अभी संगवारी हो। जी। अउ गाए ला तो आगे हवय। जी। है ना? अउ 8 साल होथे, आज लगभग 8 साल होथे मोला कार्यक्रम देत क्षेत्र म, अउ सबके मया दुलार अच्छा मिलत हवय। तो भैया, जैसे आप मन ह जिक्र करे हो पिताजी के माध्यम से आप मन ह ये जो है क्षेत्र में आए हुए हो, शुरुआत में यदि मैं बात करूँ तो कैसन टाइप के आप मन ह गीत गाए बर शुरू करे हो, जब आप मन के उम्र जो है कम रहिस होही, बचपन में जब आप मन ह गीत संगीत के जो है शुरू करे हो सफर ला, तो कैसे टाइप के शुरुआत में गाओ? मोर एक, हमार ये छत्तीसगढ़ म ना गोरेलाल बर्मन जी प्रोग्राम दे ल आवय, मैं देखे ल जाए करंव गोरेलाल बर्मन जी के छत्तीसगढ़ी प्रोग्राम। जी। तो महूँ ल ऐसे लगे कि मतलब ना महूँ कलाकार बन जतेंव, महूँ नाच लेतेंव, कूद लेतेंव, ना गा लेतेंव, ऐसे लगे मोला अपन आप म। जी। फिर एक ना मैं ना सपना देखे के कोशिश करेंव कि महूँ ह सिंगर बन जतेंव, मोरो लोक कला मंच चलतिस हर जगह, मोरो नाम चलतिस, ऐसे रहे। तो मैं सोचेंव मैं गाना गाहूँ अब। तो गाना गाए से पहली मोर एक सपना के आस रहिस हे, जेकर ना अपन कार्यक्रम के नाम रखे गे हे मोर सपना के आस। जी। तो मैं ये स्टार्ट मोर होइस हे जहाँ बिरकोना हे, अभी पिपरिया के पास बिरकोना पड़थे। जी। वहाँ नवरात्रि में ना कलश ज्योति चढ़थे, तो वहाँ मैं देखे ल गे रहँव, मतलब वो माता रानी के ऐसे कुछ होवय नवरात बर। जी। तो गेंव ना वहाँ, तो सब अब रहेगा, सब अपन अपन ल जानत रहे, ओमन जस जंवारा अपन जो भी हे गावे। जी। अब मोला कुछु नहीं आत रहे वो समय। जी। तो ओमन कहिथे, "भैया, भैया, गा के देख ना, थोड़ा से आपो गाओ ना, माता रानी के सेवा भक्ति गीत।" तो मोर अचानक दिमाग म आइस, मैं तो मैया ल कइसे मनावंव, मोर दुर्गा दाई आ जाबे। वो मोर फर्स्ट नंबर कैसेट, मोर जीवन के सबसे शुरुआत नवरात बर, मोर दुर्गा दाई आ जाबे वो। जी। वो गाना ल मैं कराएंव कवर्धा स्टूडियो, कोयल स्टूडियो, सॉरी, सो रिकॉर्डिंग। जी। ओकर बाद मोर प्रोग्राम, वही गाना से प्रोग्राम मोर स्टार्ट होए हे। हाँ। जी। ओखर बाद से अभी जे निरंतर आप मन के प्रोग्राम जारी है, लगातार नवा नवा गीत आप मन ह लेके आवत हव। हाँ। जैसे मैं यदि बात करूँ भैया, आप मन गीत तो गाथव निश्चित रूप से, कोई एमे जो है, जैसे आप मन गीत निकालथव तो लगातार जो है छत्तीसगढ़ के दर्शक मन ह मया दुलार देवत हे। गीत जैसे आप मन गाथव, कैसे टाइप के तैयारी रहिथे आप मन के, ये ला बताओ। गीत मोर ऐसे तैयारी रहिथे, पहली रचना करे लगथे गाना के। जी। जो भी है, जो दिखथन, ओला लिखथन। अउ रचनाकार भी है अपन पास, जी। जेकर रचना ला हम आज भी गावत हन अउ गाते रहिबो। जी। तो रचना पहली करथन गाना ल, ओखर बादे मार्केट में लॉन्च करथन। अउ एक दूसर अपन से बड़े जो है ना, ओला चेक करवाए लगथे। जी। कम से कम मार्केट में चले से पहली अच्छा संदेश जाए, जी। अच्छा लगे पब्लिक ला। तो पब्लिक से मैं हर हमेशा मया दुलार पात रहूँ, ऐसे आशा रख के गाना ल पहली निकाले से पहली ओला सब चेक करे लगथे। जी, जी। ऐसे रहिथे भैया। जी, जी। भैया, आप मन के गीत जो है, दारू पीहूँ रे टोटा के आत ले दारू पीहूँ, काफ़ी धूम मचाथे ये गीत ह छत्तीसगढ़ में। यदि बात कहूँ, डीजे मन में जब बजथे तो लोगन मन ह अपन आप ला रोक नहीं सके नाचे बर। हाँ, हाँ। कैसे टाइप के ये गीत ला बनाते हो करके मन में विचार रहिस हे, एला बताहू आप मन ह, का उम्मीद रहिस हे कि अतेक हिट हो पाही ये गाना ह? एमा विचार ऐसे रहिस हे, एक टिकटॉक के माध्यम से कुछ ऐसे एक ठो आए रहे। ओला हम देख के ये सोचेन हम दारू वाले एक गाना बनाए जाए। जी। तो मैं रहा हूँ, राठौर सेन जी रहे, कवर्धा वाले राठौर भैया। जी। तो ओखर माध्यम से दोनों बैठ के फिर ना एक ये करेन, ओखर बाद फिर एक रचना जारी करेन। रचना जारी करे के बाद ना एक दो चार बार रिहर्सल करेन एखर। जी। अउ अपन गा लेथन करके फिर गाए के शुरुआत करेन वहाँ भीमा स्टूडियो, जी। हरिओम स्टूडियो, जी, जी। कवर्धा से ये मोर रिलीज होए भैया। जी, तो ये गाना अतेक हिट हो पाही करके आप मन के उम्मीद रहिन हे कि नहीं रहिन हे? रहिस हे, उम्मीद रहिस हे। अउ एकर पहली अउ करा रहे हूँ, टूरी ठाए हे रे, एक दिन एला पटाहूँ जमाहूँ, ऐसे रहिस हे। वो गीत थोड़ा मार्केट में नहीं चल पाइस। अउ एकर उम्मीद जहाँ तहाँ मैं कम रखे रहे हूँ, काबर के दारू थोड़ा से ये लगे ल धर लेथे हमार संगी संगवारी मन ला, जी। है ना? तो ये मोर ज़्यादा लाइटेड अउ अच्छा धूम मचाइस छत्तीसगढ़ में, अच्छा मोला ये मिलिस। मैं यही आशा रखता हूँ सब संगवारी मन से कि मोला मया दुलार एकर ये गाना के जरिए अच्छा से मिलिस, मोला प्रोग्राम मिलत हे। जी। और जो भी प्रोग्राम लगइया हे भैया मन, ओमन पूछथे कि भैया आप दारू पीहूँ वाले बोल रहे हो क्या करके। जी। तो मैं बोले हाँ जी, मैं तीजू नारंग दारू पीहूँ स्टार वाले, दारू पीहूँ वाले बोल रहा हूँ करके उस सबसे बात करता हूँ भाई। तो आप मन के नाम दारू पीहूँ वाला अरे बन गए। नाम, वही नाम बन गए, दारू पीहूँ वाला करके ना जानथे भाई आजकल सब। कोई भी जगह ना कहीं भी कार्यक्रम लगाथे ना, तो कार्यक्रम लगाए से पहले यही बात करथे कि भैया आप दारू पीहूँ वाले बोल रहे हो क्या करके। तो मैं बोले ठीक, हाँ भैया मैं वही बोल रहा हूँ, दारू पीहूँ वाले गाना वाले तीजू नारंग, जी। करके बताते हो। कार्यक्रम अच्छा खासा भी लगत हे, मिलत हे मोला, मया दुलार मिलत हे कर यही नाम से मोला अभी तो जानत हे भैया, पता नहीं है अब आगे चल के का जानही। जी, जी। अभी अउ मोर पंथी सॉन्ग मार्केट में गइस हवय, जी। गाना, अउ अभी भी अउ आने वाला है, यूट्यूब में डलने वाला है आजकल से। जी। तो बली साहू के यूट्यूब से डले हवय। जी। घूमे अंगना म झूले पलना म, घूमे अंगना म झूले पलना म, गुरु घासीदास बाबा के। भैया, आप मन के जो दारू पीहूँ गाना के जो है हमन चर्चा करत रहेन, हाँ। तो ये गीत ला तो हमन हा डीजे मन में सुनथन, यूट्यूब मन में सब सुनथन, अलग-अलग जगह में। आप आज स्वयं बैठे हो, हमर दर्शक मन भी चाहत होही कि आज भैया के जो है, हाँ, हाँ। आवाज में एक बार अउ सुन लेतेन ऐसे करके, तो दो लाइन हमर दर्शक मन के बीच में प्रस्तुत करते हो कहात रहे, ओकर बाद गोठ बात के सिलसिला जारी रहिस भैया। बिल्कुल भैया, सुनात हूँ, बिल्कुल भाई सुनात हूँ। संगवारी हो, आपके चाहता तीजू नारंग के आवाज में आप सुनाओ, आप ला सुनात हूँ संगवारी हो। दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, मैं तो दारू पीहूँ रे, टोंटा के आत ले दारू पीहूँ। दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, मैं तो दारू पीहूँ रे, टोंटा के आत ले दारू पीहूँ। मैं तो दारू पीहूँ जी, आज खुशी के मौका हे, दारू पीहूँ। क्या बात है भैया, वाकई में, वाकई में खुशी के मौका जब होथे तो ये गीत ला अगर जरूर जो है बजाथे डीजे मन में, तो आप मन हा जैसे ये आप मन के जो ये गीत है सब जगह जैसे बजथे भैया डीजे मन में, अलग-अलग जगह में, कैसे आप मन ला लगथे जब लोगन मन हा ये गीत ला बजा के जब थिरकथे तो आप मन ला कैसे एहसास होथे? मोला बहुत आनंद अउ सुकून मिलथे। अउ मोला यही देखना रहिस कि पहली मैं सोचंव कि सबके गाना चलय तो सब लोगन नाचय कूदय, तो महू ल अइसे लगय कि मोरो डीजे म चलय तो मोरो गाना म सब नाचय पब्लिक, तो महू ल अच्छा लगय, अइसे रहय। तो वो आशा रहय, तो आशा पूरा होइस मोर। दारू पीहूँ वाले में बहुत लोगन अइसे नाचथे कूदथे, छट्ठी छेवारी शादी पार्टी में ये गाना मोर चलते रथे। जी। हर जगह मैं सुनथंव, सुन के मैं अपन आप ल ना बहुत ये समझथंव कि कम से कम मोरो तो आवाज़ कम से कम छत्तीसगढ़ में चलत हवय, जी, जी। जानत हवय, महू ला कुछ रहेंव, है ना, अइसे रहिस हे। जी, जी, बिल्कुल, बिल्कुल, आप मन ला जो है छत्तीसगढ़ के लोगन मन बिल्कुल जानथे भैया, आप मन के गीत ला सुनत हे। भैया, एक बात होथे, जैसे हमर बीच के जो कलाकार हे, जिन ला हमन ह सुनथन, देखथन, तो ओखर बारे में भी जो है लोगन मन ह जाने के इच्छा रखथे कि अउ का करत होही, गीत संगीत जो है के साथ साथ अउ ओखर मन के निजी जीवन में अउ का काम बूता होही, इसे करके। तो आप मन ह एखर अलावा अउ का करथो गायकी के अलावा? गायकी के अलावा अउ तो मैं खेती बाड़ी किसानी वाले भी काम कर लेथंव। जी। अउ ओकर साथ साथ तो शुरू से मोर मेरन गाड़ी रहिस हे। जी। अउ चार चक्का के गाड़ी रहिस हे, जेन म कवर्धा सवारी वाले मैं चलात रहंव, गुड़ा तमरुआ से। तो वो समय से मैं ड्राइवरी भी मतलब करथंव। जी। तो कभू कभू ऐसे जैसे कि अब गाँव में ठलहा हंव, तो ये ठलहा नहीं रहते हुए मैं गाड़ी भी चला लेथंव, ट्रक वगैरह है। जी। तो ये सब चीज़ काम करथंव। जी, जी। अब वो खाली समय में का करहूँ, गाना के समय में गाना है, जी। प्रोग्राम के समय में प्रोग्राम है। अब खाली समय में तो अब घर परिवार चलाना है तो कुछ तो करे लगही दोस्त, है नहीं? जी, जी। तो ओकर वजह से मैं गाड़ी भी चला लेथंव, खेती किसानी भी है घर में। जी। ऐसे है। आप मन परिवार के बारे में चर्चा करे हो, जिक्र करे हो, तो आप मन के परिवार में कौन कौन रहिथे और आप मन के बाल बच्चा कतेक झन हे? अब मोर परिवार मन, मोर यहाँ माँ हे, बाबूजी हे, भाई हे, बहन हे, घर म सब हे, सबके मया दुलार अच्छा खासा मोला मिलथे। मोर मैडम हे राजकुमारी नारंग जी, जी। और मोर तीन बच्चा हे, जी। दो लड़की हे, एक लड़का हे, श्रीकांत नारंग ओकर नाम हवय। जी। लड़का के मोर वन पीस लड़का हे वो। जी, जी। तो अच्छा खासा परिवार हे, छोटे परिवार हे, बढ़िया। मैं अच्छा से सुकून से रहत हंव। जी, जी। और जेन भी बनत हे अपन कमात हंव, कार्यक्रम के दिन आगे कार्यक्रम देत हंव बढ़िया से। कार्यक्रम के बाद ये दे अब वो कुछ भी चीज़ हे, अब वो खेती बाड़ी हे, ये सब चीज़ काम करथन संगी हो। जी, जी। है ना? जी, बिल्कुल भैया। आप मन के अभी पंथी गीत भी आए हुए हैं भैया, लगातार आप मन के जो है, जैसे बात करना अभी जो है हाल ही में पंथी गीत भी जैसे आप मन ह गात हो, कर्मा है, ददरिया है, जस गीत है। तो जैसे आप मन के ज़्यादातर में यदि बात करूँ तो कौन से प्रकार के गीत आप मन ला जो है ज़्यादा जो है पसंद है? मोला तो सबो प्रकार के पसंद है पंथी। मैं तो जस गाना से ही स्टार्ट करे हूँ अपन वो कार्यक्रम, हाँ। और पंथी भी पसंद है, छत्तीसगढ़ी भी पसंद है, सबो प्रकार के गाना मोला पसंद है। जी, तो एक ठन हमर दर्शक मन के बीच में एक पंथी गीत हो जातिस का भैया, अब दो लाइन फिर जारी रखते हैं। अब नवा वाले पंथी के पुराना वाले सुनाओ, ये बता दो ना। पुराना वाला ला सुना देते हो। पहली से, जी, पहली से जो रिकॉर्ड है, है ना? जी, जी। सतगुरु घासीदास बाबा हा सत के अलख जगाए हे। सत्य अहिंसा न्याय सुमत के रस्ता नेक दिखाए हे। मानवता समता समानता प्रेम दया सरसाए हे। गुरु के ज्ञान धरैया मनखे सतनामी कहलाए हे, सतनामी कहलाए हे। जब जब अत्याचार बढ़े हे, मानवता करलाए हे। जब जब अत्याचार बढ़े हे, मानवता करलाए हे। अरे तब तब हाथ म धर के लाठी सतनामी अघुवाए हे। तब तब हाथ म टेकत लाठी सतनामी अघुवाए हे। ये मोर पंथी गीत रहिस, पिछले साल के 18 तारीख के लॉन्च होय रहिस हे बली साहू जी के चैनल में। जी, जी। अउ अच्छा खासा चलत हवय, बढ़िया मया दुलार मिलत हे। जी, जी। भैया, आप मन अभी तक कतेकन गीत गा चुके हो, सबो प्रकार मिला के यदि बात करें तो? अभी तक मार्केट में मोर गाना लगभग 50 से 55 गीत चलत हवय मार्केट में। जी, जी। और ये तीजू नारंग के नाम से सर्च संगी जहुरिया मन ह करही, बहुत अच्छा अच्छा खासा मिलही। जी। पंथी सॉन्ग भी मिलही, खांटी समाज सतनामी के नाम से पंथी सॉन्ग डले हे। जी। छत्तीसगढ़ी सॉन्ग हे, तोर चेहरा म मैं मोहाए हंव। बिल्कुल, वो गीत भी काफी जो है, है ना? चले हे, दर्शक मन पसंद करे हे। ए भौजी तोर बहिनी संग सेटिंग मोर जमाना, ये भी हवय। जी, जी। मार्केट में अच्छा खासा चलत हे। वो गाना ला सुने के बाद रायपुर, पाटन, सिपकोना में मोर कार्यक्रम लगाए गे रहिस हे। जी, जी। पिछले 3 साल पहली दिसंबर बर। अउ अच्छा अच्छा मतलब गीत हे। अब मोला तो, अब खोले हंव, मोला तो अच्छा लगही, अब पता नहीं है, अब संगी जहुरिया, हाँ, दर्शक मन ला, अब है ना। जी। अब मोर तो दारू वाले तो जानत हव, दारू वाले तो एकदम फेमस हो ही गया हवय, है ना? बिल्कुल, ये दारू वाला जो गीत है, अलग अलग, जैसे हमन देखथन कॉमेडी वीडियो भी, जैसे कोई मन बनाथे शॉर्ट वीडियो कॉमेडी, हंसी मजाक वाला, तो लास्ट में बिल्कुल ये दारू वाला बिल्कुल चिपका देथे। बिल्कुल चिपका देथे। अभी हमार दूजे निषाद जी, आदरणीय महोदय जी, वो बहुत सारा ऐसे टिकटॉक है, वो का स्नेक वीडियो है, ये सब चीज़ मैं देखत हंव, मतलब बहुत अच्छा लगथे। जी। भैया ला मैं बहुत ये करत हंव कि कम से कम मोरो ऐसे गीत होइस जेन मन उमन ला सब रोल निभाए के मौका मिलिस, अउ जो रहा अपन अंदर में, तो वो सब चीज़ मस्त अच्छा लगत हे मोला। जी, जी। भैया, आप मन के जो है लोक सांस्कृतिक संस्था भी है, ओखर बारे में बतातेव। एला कब जो है शुरुआत करे हो अपन जो है लोक सांस्कृतिक संस्था ला, अउ अभी कतेक झन के जो है टीम हवे? अभी मोर टीम हवय लगभग 32 से 35 आदमी के टीम है। अउ एला मोर 7-8 साल पहली से मोर स्टार्ट है कार्यक्रम। कार्यक्रम 7-8 साल पहली से स्टार्ट है। जी। हाँ। जैसे आप मन ह गांव-गांव में, जैसे अलग-अलग जगह में जैसे कार्यक्रम दे बर जाथव, कैसे टाइप के एक माहौल सेट जो तैयार करथव आप मन के, जब गीत जो बजथे तो लोगन मन काफ़ी जो है झूम जथे ओमन ह आप मन के गीत में, तो आपो मन कहीं ना कहीं जो है झूम के जो है दर्शक मन के बीच में जाथव। अउ आप मन के मैं हेयर स्टाइल के बारे में चर्चा करना चाहूँ, लंबा लंबा बाल है, हाँ। एला कब से रखत आत हव, का राज है भैया ये बाल के, एला बताहू। बाल के राज कुछु नहीं है। अब वो ऐसे है, जब से मैं कार्यक्रम स्टार्ट करे हंव तब से, मतलब शुरू में रखत रहा बाल, बहुत पहली रहा ना तो अच्छा लंबा बाल रखंव। अउ जब से कार्यक्रम स्टार्ट करे हंव मैं ह प्रोग्राम लोक कला मंच दे के, तो तब से मतलब बाल थोड़ा से मोर अइसने टाइप रहिथे, कर से लंबा भी हो गए रहिथे बाल ह। तो ओला 12 महीना में ना, 12 महीना है, 6 महीना है, ये सब चीज़ मना ये बाल ऊपर ध्यान देता हूँ कि कटिंग वटिंग वगैरह में। बाकी ना बाल मोर लंबे रखे के शौक हवे भैया। भैया, जैसे आप मन के लोक सांस्कृतिक संस्था है, तो आप ओला जो है खुद आप मन अध्यक्ष हो, कैसे टाइप के जो है ओला चलाथव, कौन कौन जो है एखर ए लोक कला मंच में काखर काखर जो है महत्वपूर्ण भूमिका है, एला बताहू। मैं लोक कला मंच देथव संगवारी हो, अउ मोर यहाँ लोक कला मंच के सपना के आस के अध्यक्ष मोर यहाँ मंझला भाई मनोहर हवय। ओकर बहुत मतलब मोला एमा सहमति प्रदान मिले गे हवय। मोर भाई जहाँ भी भेजव, जहाँ भी जैसे भी है, गाना वाना सब में ध्यान देत रथे। अउ कोई भी चीज़ टीम के बारे में, वो टीम के भार भरोसा ओला पूरा रथे, अपन खुद के संभालथे वो ह। जी। मैं ह वो गाने बस गाथव बहुत अच्छा से। अब वो गाने में मोर ध्यान रहिथे, मोर यहाँ भाई के ना बहुत मोर ऊपर हाथ हवय। जी, जी, तो पूरा देख रेख यदि बात करन तो भाई ह करथे अउ आप सिर्फ गाथव। हाँ। भैया, आप मन गायकी के अलावा अउ कोई जैसे अभिनय है अउ या फिर अउ आप मन ह कुछ क्षेत्र में आप मन के कुछ रुचि होही? रुचि तो मोला सब चीज़ में हवय, लेकिन ना थोड़ा बहुत तबला भी बजा लेथव, हल्का से हारमोनियम बजा लेथव, पर उहू मन ला कोशिश करे के मतलब प्रयास करत हंव मैं ह। जी। कि खासकर हारमोनियम ला बिल्कुल बजाए ला ना, ओला प्रयास में लगे हंव कि अच्छा क्लियर बजा पावंव एकर हारमोनियम ला करके। जी, जी, जी। तो जाए के बेरा होवत भैया, हमर चैनल के देखइया श्रोता संगवारी मन ला का संदेश देना चाहू आप मन ह? का कहना चाहू आप मन ह, आप मन के गीत संगीत ला सुनथे ते? मोर गीत संगीत ला सुनइया संगवारी मन ला मोर मितान चैनल के ओर से हार्दिक शुभकामनाएं। अउ अवइया हमार ये दिसंबर जाए के बाद सामने हमार नवा साल लगने वाला है, त मोर मितान चैनल ला जरूर जरूर सब्सक्राइब करहू संगवारी हो, संगी हो। एकर ये मैं सब आशा रखे हवं कि मोर मितान चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू। जरूर तीजू नारंग ला प्यार देवत रहू संगवारी हो, मया दुलार देवत रहू। आप सब्बो संगी जहुरिया मन के मैं मया दुलार मैं पावंव, अइसे आशा रखे हवं। अउ मोर नया से नया एल्बम अवइया हवय, तो एल्बम ला आप अच्छा मया दुलार दुहू, प्यार दुहू, अच्छा खासा सुनहू। जइसे मोर दारू पीहू ले सुनेव, वइसे टाइप मोर इहू गाना मन ला सब सुनहू। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के। तो संगवारी हो, ये दिन हमर बीच में दारू पीहू स्टार तीजू नारंग भैया जी, जेखर मन से हमन ह गोठ बात करेन। अउ ये हमर इंटरव्यू, हमर ये गोठ बात आप मन ला कइसे लगिस हे, जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो। आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो। आशा करत हौं हमर ये वीडियो आप मन ला पसंद आइस होही। तो संगवारी हो, फिर मिलथन नवा वीडियो के साथ। अभी के लिए मोला दव विदा। मैं दिलीप कुमार, कैमरामैन भीषम वर्मा के साथ, बरदोली, कबीरधाम। जय जोहार, जय छत्तीसगढ़।